गिरा दी गुड पाउडर ला। राधे राधे संगवारी हो। इसने पाउडर लगावत हे। इसने पाउडर लगावत हे। राधे राधे संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आशा हे आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो स्वागत हे आज के नवा व्लॉग में। तो देख सकत हो संगवारी हो, आज सुबह हो गए हे। अब ये दे मेघा खाथे बिस्किट। ये दे संगवारी हो, उर्वशी भी स्कूल जाए बर रेडी होवत हे अउ मेघा ल भी आंगनबाड़ी जाए बर तैयार करत हे। ये दे अभी एकर स्कूल चालू नहीं होए हे। गावे सा वो मुनगा रखत हे। अउ गावे सा वो दे हवय। अउ वो दे। आ तो रे, आ तो। मेकअप भी करबे? नहीं आ। ये दे। अब लगाही एकर में पाउडर। गिरा दी गुड पाउडर ला। तो चाची मरे ना। राधे राधे संगवारी हो। इसने पाउडर लगावत हे। इसने पाउडर लगावत हे। ये करत हूँ। मोर नाती नतनी ला तैयार करत हूँ आंगनबाड़ी जाए बर। महू बूता जात हूँ, तैयार होवत हूँ। एकरो मुंह ला कर दे, उधर से पाउडर लगा दे। संगवारी हो, ये देखो मेघा लाहे चिरई जाम, ये दे, अब एमा डालही हे नमक, ये डाल, बस बस। कोन कोन येला जामुन भी बोलथे, तो कोन कोन ला पसंद हे जामुन, तो कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। हमन एला चिरई जाम बोलथन, तो आप मन का का बोलथव, कमेंट करके जरूर बताहू। गावेश तो खाही, ये दे। खाओ जल्दी से। का खाता बेटा? चिरई जाम के। दे बेटू मोला। खा ले बेटा, खा ले। खाना रे। चिरई जाम खा। खा ले। खाना रे गोटू। अरे। ये अभी एको बार खाए नहीं हे चिरई जाम, ओकर नाम से मुंह में नहीं लेगा, तो एक बार खाए चालू कर दिही त खाही। पूरा निकाल के फेंकत हे, ये दे। अबे हा खात हे, एला फुर्सत नहीं मिलत हे बात करे के। मेघा, रुक। राधे राधे संगवारी। चिरई जाम। कहाँ लाए? दादी घर ले। दादी घर ले लाए? त अतकी का लाए? अतके लाए? ऐसे, अभी जानी बाबू खाए बर। अरे, उगल दीजिए रे। कस्सा हे का बेटा? अउ दीदी नहा रहे, ते नहीं नहावस बाबू? मैं नहीं खाऊं। खा। खा देख। देखो, देखो संगवारी हो, नहाए के तैयार सीधा टब में बैठ गए। अब एला नहाऊं, तैयार करूं। रखा के कैसे नहावत हे दे। तो चलो तैयार करके दिखात हूँ आप मन ला। ए संगवारी हो, ये नहा धो के तैयार हो गए हे अउ ये बबा के साथ में खेलत हे दे। ये देखो, ये दे डिग्गा डिग्गा। ले बबा, कब्बा कर चल तो। अब्बा। मैं दे सिलाई करत हूँ। संगवारी हो, अब मैं यहाँ शाम के टाइम हो गए हे अउ मैं यहाँ दे कपड़ा निकाले बर, कपड़ा मन ले दे पूरा सुखोए हे, ओला निकाल लेत हूँ। ये देखो, पूरा सुखा हे। ये दे, बाबू के कथरी नहीं सुखा हे, एला सुखोए ल पड़ही। अउ ये तरह पूरा कपड़ा मन अउ सुखाए हे दे, एला भी हमन निकाल लेथन। देखो संगवारी हो, ये फूल कतना मस्त दिखत हे, एकदम लाल लाल, दूर से बहुत ज्यादा अच्छा दिखथे संगवारी हो। अभी एलोवेरा पानी गिरिस त मस्त हरा हरा हो गे, नहीं तो ऐसे दिखत रहिस हे सफेद सफेद टाइप से, अभी हरा दिखत हे। देख संगवारी हो, मैं कपड़ा निकाल चुके हूँ, अब मैं निकालहूँ छेना। ये देखो, छेना लेग जथन। ये दे, अब एला नीचे लेगबो, चलो। तो संगवारी हो, ये पढ़त हे, ये दे मेघा पुस्तक पढ़े बर सीखत, देखो, ये दे पुस्तक पढ़े बर सीखत हे, ये दे। मैं बनावत हूँ खाना, सब्जी बन गे, चावल बनत हे, अउ मैं बनाया हूँ आलू चिंगरी। बने रहो वीडियो में, आप मन ला दिखाहूँ मैं हा खाना खा। संगवारी हो, हमन देबो खाना। ए हरे आलू चिंगरी, अउ ए हरे कोचई सब्जी। चलो, तो हमन देथन खाना। तो आज के व्लॉग यहीं तक रही संगवारी हो, बाय, धन्यवाद। मिलता।